वंदे महापुरुष ते चरणारविंदम्। वंशी विभूषित करा नवनीरदाभात्। पीतांबरा गरुडबिंब फलादरुष्टात्। पूर्णेंदु सुंदर मुखाद् रवींद्र नेत्रात्। कृष्णात् परं किं न तत्त्वहं न जाने। सेवालाल महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। योगानंद बापू की जय। सेवालाल महाराज की जय। बेटे हुए सब मंडळी की जय। आजेर वेळा सवार मळेनी, दन जारो ऊ का कळेनी, रोयेती ज्ञानी राज मळेनी, दन गलतीम घाल मत, दन गलतीम घाल मत। जना संत केलाग, गोरुरो केवारी रे, आजो सेवा भाऊ या। वा, वा, वा। गोरुरो केवारी रे, आजो सेवा भाऊ या। मोरेरो तू लाज बचायो। आज हमारे नवाती नगर निवासी सेवालाल महाराज जी जयंती निमित्त आज सर्व पंचक्रोशीतीर ग्रामस्थ मंडळी, से पही पामण, गामोगामेती पंचक्रोशी माई से आयवे भजनी मंडळ, हर दरवर्षी प्रमाणे वो खूब अट्टाहासेती एक उत्साह मोठो निर्माण करच। सज्जनो, तो भगवंत वोनून असे विचार द, सतबुद्धी द, सतविचार द, सदोनीत लक्ष्मीरो वास व। जसो भगवंतेर घर लक्ष्मी वास करछ, वसो हर घरे घरेम ह सज्जनो, शत्रुरो नाश ह। असो भगवंता तू एके ठिकाणे केमेलो छी, करताणी हम समाजे समोर केमेले छा। कल्याणं भवता यस्य प्रसरतां धर्म सदा वर्ततां, संपत्ती प्रथतां प्रजा प्रणतां, शत्रुक्षयो जायतां। वाक्यं संवदतां वपुः प्रभवतां लक्ष्मीपतिः प्रीयताम् आयुष्य ते शरदं शतं विजय दानाय दीर्घायुष्य। असो हमारे नवहातीरे से, हमारे ज्येष्ठ नागरिक, हमारे से तरुण पुढारी तडफदार, हमारी माता भेन सेन, नानक्या मोठेन, ए भगवंत सेवालाल महाराज, तोन ए प्रमाणे हम तोन अरदास कराछा। हमारी बोलीम शक्ती रेद, हम जे बोले बापू, वसे प्रमाण हमारे नवहातीर सारी लहान थोर मंडळीन सुखमय जीवन जगेद। आसो म एक भगवंत चरणी मारे तर्फे प्रार्थना करू छु आणि कार्यक्रमेन सुरुवात करू छु। सेवालाल तारे, सेवालाल तारे बिना कुण लगाए रे पार, आजो एक बार। वा, वा, वा। बाबालाल तारे बिना कुण लगाए रे पार, आजो एक बार। सेवालाल तारे बिना कुण लगाए रे पार, आजो एक बार। ए सेवालाल तारे बिना कुण लगाए रे पार, आजो एक बार। सारी जन्मीजे, यज्ञ अधिक कर्म कीजे, मग स्वर्ग सुख भोगीजे मनोहरा। सज्जनो, सुख भोगेर छ, पण आता कर्म वसो करणू लागस। कोनी का? बळगुवा काई चालू, मजाम छी? वा, केर सामुती आचे? रावसाहेब देवीचंद चव्हाण। हमारे दोई झिलकरीन हिर्या डिग्यास काय? दोईन 51 51 रुपया देणेम आवच। धन्यवाद छ, धन्यवाद छ सज्जनो। जना संत केलाग, साज ब्रह्मरसाचे पारणे, अर्जुना लागी नारायणे, की तेची अवसरी पावलो, पातलो आम्ही। देखो, संसारेम रेर छ, पण संसारे माईती सार करेर छ सज्जनो। तो देखो, प्रल्हाद जाधव साहेब, येनु सामुती 51 रुपया भजनी मंडळीन देणेम आवच। धन्यवाद, धन्यवाद छ। पतंगा देपती आलिंगन, तेथे त्याचे अचूक मरण, तेची विषे आत्मघाता फुंदी। आपण काचा चिमणी, आगाडी आपणे घरेम चिमणी रेती ती। जणू ऊ एक फुंदी आव जाव बिचारी वजाळेम। वोन काई काई छिचार आपण बारक्या बारक्या हाते जण वोन दबावती ती हातेती, कोनी काई ज्ञानेश्वर, तोन धेन छ काई? हा। हा? पण ऊ छेटी जावती ती कोनी दादा, वो चिमणीर वजाळे कंती। ऊ पर जाणू नी ओवडी, पण वोरो खरो वेत। ऊ अंधारेम कोनी जाळ मा, वजाळे मर जायू मा। तमने काई करेर छ वोती? हानू फुंदी आपणेन केती ती। पण आपण वजाळे माईती अंधारेम जारे छा। ई दुर्भाग्य सज्जनो। करतानी हमार नऊ हाती वाळ आवडा मोत सग रखाड मेले सज्जनो, ई वजाळे माये सारू वजाळेम। अरे या, अरे या, देव दयाळू या रे या। वा भाई वा। रोगराईरो करजो नाश, हे जगतारू सेवादास। सारू छेनी। हा। अलंकार दिलेप धारण करे सारू, कपाटे मेले सारू कोनी। हा। कीर्तन ई मनोरंजने सारू कोनी सज्जनो, जीवनेर उद्धार करे सारू, जीवन उद्धार करे सारू। देवाची कथा न आवडे सर्वांना, विनोदाची कथा गोड वाटे। घणो मजा। वा, वा। गुरुजी, जुन्या भजनाचो तम, हम चिल्लर छा तमार भा। वक्ता भारीच दादा आता। वा, वा, तू। कदाच भजनच आती शिक मेलो छु म। ओहो। हा, घणे जाणकार लोक छ सज्जनो आता। घणे महात्माच, वा, वा, वा। तो देखो सज्जनो, हा, आता ई स्टेजच असो छ सज्जनो। नऊ हाती कोठाव हंडी ये जर केदिने, आता हुबरगे म्हणजे एक साधा मनख्यान बी भजन आछे वे जावच। अन काई काई ठाक भलडो मोठो मंडप रच दादा। भजनेरच मेळ लागेनी। कहा काही सालेम भजन जर वियो वो जागे वो कोबडाई भजन या रेद भजनेरो मेळ लाग कोनी। ई जागो जागाची महिमा किदने राम लक्ष्मण पटकेशी होटो पण, ए लक्ष्मण, काई करो शिक लागू तू? अन दीस पावल आग गयो। हवात केर मुंडे मज रखाडी दो। कहा वो जागेरो वसो वेत्तो सज्जनो। करतानी दी शब्द लक्ष्मणेन बोल दिनो। हा, कारण आपण अरदास कररे छा वो माऊलीन। हमारे हरिभक्त परायण तुळशीरामजी महाराज, वोनू समिती भजनी मंडळीन 51 रुपया आवच। धन्यवाद छ, धन्यवाद छ सज्जनो। जन संत के मेले जी, अरे या, अरे। ए मालक तू छे दुनियारो। अरे वा वा। दिन सहारो तारो। वा भाई वा। मालक तिन्ही चालेरो। आय रे, आय रे, देवा दयाळू, जगतारो सेवा। आओ दयार काढे तारी मरजी। अरे वा वा। आवा करा छा तोन अरजी। वा भाई वा। हम गरजा बेरे गरजी। अरे, अरे, देवा दयाळू, अरे, दुःख दरदे रोग जोता, आ जगतारो सेवा। ए दयार काढे तारी मरजी। वा भाई वा। आवा करा छा तोन अरजी। हा, हा, हा। हम गरजा बेरे गरजी। ए अरे, अरे, देवा दयाळू, अरे, दुःख दरदे रोग जोता, आ जगतारो सेवा। ए प्रेम प्रीतीरो पाना परा। वा भाई वा। अरे कर अमृतेरो झरा। वा वा। संतोषेन तारो सारा। अरे, अरे, देवा दयाळू, अरे, दुःख दरदे रोग जोता, आ जगतारो सेवा। हो, पापिया चंडाळा हरी कथा न आवडे, विषय आवडे गाणे त्याला। हा, डांग डिंग डांग वाजो, हाऊ घणो आवड सजनो, पण केना जाळे घातले सागरी, बिंदू न राहे भीतरी, तैसे पापियाचे मन, त्यांना न आवडे कीर्तन। कीर्तन भजन बोलतानी की नी, अरे बाप काई लगा दिने का छात्या, ऊ कॅसेट बंद करो करन कच। कोनी का? अरे, आपणेन मनुष्य जीवन, मनख्या जीवन मळ मेलो छ। मनख्या छा ई वात आपणेन कळरी छ, कोनी का दादा? हा, आपण तो मनख्या छा नी, पण काई काई मनख्या माईती जर एखादी चलेगो अन वोन जर जन्म मळो कुणसो, त्रिकूट कोसल्याचे घर सायास केले। आपण बोरे प कोसला, दोई देवडीती दरवाजो बंद, बेठ रे बेटा खुशाल, कर भजन आब। म कोनी केरो बेन काई, वो भी ज्ञानेश्वरी। हा, तो देखो, आपणेन संत बणतू आव, साधू बणतू आव, आछे विचार, भगवानेरी भक्ती, प्रपंचेरी माहिती, सामाजिक, धार्मिक सारी वात मनख्यान करतू आव सज्जनो। अन आछे मनख्या छ वोन गधा केजस दादा। हा, गधा, हा। गाढव कुणगड गेली कस। अरे वो गधा आछे छ, पगेती मारामारी करच, माथो कायम रखाडच वाघ। कवडा हुशार छ वो, वोन गधा केदच। अरे वो गधा छेची, पगेती मारामारी कररो छु, खनाखन, तुटगी तो तुटगी, प्लास्टर करन लाया, पण माथो जागे पर रखाडाचा। अन मनख्या वेन फटाफट माथो फडारे, ई दुर्भाग्य, ई दुर्भाग्य। हा, कारण संत केमेले सज्जनो, सावध होई बाबा। हा, मदालासा केला। हा, पाळणामा पाळणा दे, झोका देतू देतू के लागू। दोन्ही दार कोंडूनिया, आत कोंडू कोंडू मेले। सावध होई बाबा, सोहम जो जो रे बाळा। नानक्यापणेम केलाग बेटा, वात मानजो, वाईट मार्गेन मत जातो जो, वाईट मार्गेन मत जाओ। मत जाओ रे नाचे कूदे मै, नाच कूदले जाए गडा मार। वा, वा। मत जाओ रे नाचे कूदे मै, कूदले जाए गडा मार। मयू सुता, काय राखोंडी फुंकिता दीपू लागे। आब छावी पोरो आजी 15-20 दिनेन छ, मन वाटे की उडी आवगी हणू जार। जते ताणी भेबरो, वते ताणी हुरडा भुजेर मजा। भेबरेर राख वेगी, कतराई फूक। वो माई काय अंगार। सरा भुंजा जाय केरे छो काई। हा, हा। आब से राख वेगी कस, रेद कस सरा, ओ मिल द कस, पस दिख्या कस। का? हा। जो सज्जनो, आछो देखलो सज्जनो, काई केमेले छ आता सुखी ऐसी जीविता। आछो सुख ल, ग्राहक करताणी आजो आमेलो छी ये बाजारेम। कैसी ग्राहकी किजे पंडू सुता, ज्ञानोबराय के लागो, ये आळीम आमेलो छी, ये गलीम आमेलो छी, ये परिसरेम आमेलो छी, भारतेम जन्मेम आमेलो छी रे। असो माल मोलाय छी। आहा। आहा, कती न खुटा। नी तो बंदरीर हाटेम। आत भजन बोलू करछ। अन मियाँ भाई, क्या किलो दिया तूने? कल तो 500 रुपया किलो बेचा, हमको क्या 650 लगाए क्या? हाँ, 400 में दे। हाँ। अन आत भजन बोलस। हाँ। हमने वो आळीम दखावस। हाँ। हाँ? अरे, हनुती भाग्यावाळ कोनी सज्जनो, जना संत केमेले छ, मत जाओ रा नाचे कूदे। मत जाओ रे नाचे कूदे। मारी संती घडी गमा दियो। अरे वाटेती चेटी रे जायो। तमाशा गमा दियो खेले। मत जाओ रे नाचे कूदे। ए, बळ जायो रोगी कळताणी। सतबुद्धि पछ मळ र कोनी। भूल पड जाय प्रभु नामे। मत जाओ रा नाचे कूदे। ए, वेगे संत रीजो सावधान। लुटा जाए अनमोल धन। वाह भाई वाह। केरो ज्योतिराम हरि भजन। मत जाओ रा नाचे कूदे। ए, वेगे संत रीजो सावधान। वाह भाई रे। लुटा जाए अनमोल धन। वाह, वाह, वाह। केरो ज्योतिराम हरि भजन। खर वात बी जर री कोनी काई, आपणो काई गजू, खर वात जी जर री तो मनख्या लबाड बोलेन करस। खरोज के दिने तो काई फरक पडिये काई? हा। आखाडेर मिनाम डाह्या हनु सास मेलो समोरती। लपसण हे मेली। चलाव कोरा आंगेती। सबकेसी जको पग लपसो वोरो, रपकेसी कोर पडगो हेट। कोरी बाटी नाक नाकती, असो आवाज आयो वन जको सांभळली दियू। बडे, कशाचा आवाज आला? काही नाही रे, शर्ट पडलं। आणि शर्टाचा एवढा मोठा आवाज काय? नाही, नाही, मी पण शर्टात होतो। हा? आणि पण मग रपकेसी लपसन पडगो छू हनु कत क्यो। हा, खरो, खरो छुपाव छे सज्जनो। तो देखो, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। कर्म आछो करो सज्जनो। तैसे पाप पुण्याचे खिचटे, करुणी खाता बुद्धी चेष्टे, कडू मधुर न वाटे, ऐसीची दशा, न पाप न पुण्य। ओम काई मळेवाळो कोनी, काई मळेवाळो कोनी। खोटो करण कमामत पापे, दुःख आत्मारो मळ सराप रे। खोटो करण कमामत पापे, खोटो करण कमामत पापे। बहु मृगजळ देखुनी डोळा, थुंकी अमृताचा गलिता गळाला, तोडिला परशु बांधिला गळा, शुक्तिका म्हणूनी। टाइम हेगो काई? काई हरकत छेई। जगत जननी उमा भवानी गाऊं तारो।